हेलो फ्रेंड्स, वर्तमान डिस्कसन करवा +3 थर्ड सेमिस्टर एथिक्स एंड वैल्यू। आज आलोचनार विषयवस्तु होची यूनिट 4 रो समस्त एक मार्क विशिष्ट संक्षिप्त प्रश्न उत्तर गुड़िक माने आलोचना करवा। पूर्वर अनेक गुड़े वीडियो अपलोड अच्छी, तो आपण मैंने चैनल टी प्लेलिस्ट को जाई समस्त वीडियो देखिपारे। तो यूनिट 4 रो विषयवस्तुटी कौन अटे? यूनिट 4 रो विषयवस्तुटी होची रोल ऑफ स्टेक होल्डर्स, अर्थात सहायता गोष्ठीर भूमिका। गिव आंसर विथ इन वन सेंटेंस। तो प्रत्येक प्रश्न दि जाए तो सही प्रश्नर उत्तर गोटे वाक्य प्रदान करने निमंते एठारे कहुछि। प्रथम प्रश्नटी कौन अटे देखिबा। व्हिच सिटी इन इंडिया कंज्यूम्स मोस्ट सिगरेट्स? भारतर क्यों सहर रे अधिका व्यक्ति सिगरेट पान करिथांती? तो प्रश्नटी एठारे हम कौन देखिले, व्हिच सिटी इन इंडिया कंज्यूम्स मोस्ट सिगरेट्स? भारतर क्यों सहर रे अधिका व्यक्ति सिगरेट पान करिथांती? तो उत्तरटी कौन हो? भारतर लखनऊ सहर रे अधिका व्यक्ति कौन करथांती? सिगरेट पान करिथांती। परवर्ती प्रश्नटी होची व्हिच स्टेट इज हैविंग द हाईएस्ट कंजम्पशन ऑफ टोबैको इन इंडिया? भारतर क्यों राज्य रे सर्वाधिक टोबैकोर व्यवहार करा जायथाय? तो प्रश्नटी एठारे हम कौन देखिले, व्हिच स्टेट इज हैविंग द हाईएस्ट कंजम्पशन ऑफ टोबैको इन इंडिया? भारतर क्यों राज्य रे सर्वाधिक टोबैकोर व्यवहार करा जायथाय? तो उत्तरटी कौन हो? भारतर छत्तीसगढ़ राज्य रे सर्वाधिक टोबैकोर व्यवहार करा जायथाय। तो उत्तरटी हो छत्तीसगढ़। 3 नंबर प्रश्नटी होची व्हिच इज द नंबर 1 स्मोकिंग स्टेट इन इंडिया? भारतर क्यों राज्य सिगरेट पान करने क्षेत्र में प्रथम स्थान अधिकार करिछि? भारत रे पश्चिम बंग, जहाँ आम कौन कही था, कलिकता कही था। तो भारतर पश्चिम बंग अर्थात कलिकता राज्य रे सर्वाधिक शतकड़ा 56.6 भाग कौन अटे ना सिगरेट पान करथुबा जोगु प्रथम स्थान अधिकार करिअछि। 4 नंबर प्रश्नटी होची व्हिच एनेक्सचर स्पेसिफाइड फॉर डिस्प्ले टोबैको फ्री एजुकेशनल इंस्टीट्यूशन इनसाइड द कैंपस? क्यों भागरे टोबैको मुक्त शिक्षा अनुष्ठान मध्य प्रदर्शित करा उल्लेखित रही अछि? तो प्रश्नटी एठारे हम कौन देखुचे ना, क्यों भागरे टोबैको मुक्त शिक्षा अनुष्ठान मध्य प्रदर्शित करा उल्लेखित रही अछि। उत्तरटी कौन हो? द्वितीय भागरे टोबैको मुक्त शिक्षानुष्ठान मध्य प्रदर्शित करा उल्लेखित रही अछि। 5 नंबर प्रश्नटी है व्हिच एनेक्सचर स्पेसिफाइड फॉर डिस्प्ले टोबैको फ्री एरिया एट आउटसाइड ऑफ एजुकेशनल इंस्टीट्यूशन? क्यों भागरे शिक्षानुष्ठान बाहर टोबैको मुक्त अंचल प्रदर्शित करा उल्लेखित रही? तो उत्तरटी हो तृतीय भागरे। तृतीय भागरे शिक्षानुष्ठान बाहर टोबैको मुक्त अंचल प्रदर्शित करा उल्लेखित रही। 6 नंबर प्रश्नटी कौन अटे? व्हाट इज टोबैको फ्री एजुकेशनल इंस्टीट्यूशन? टोबैको मुक्त शिक्षानुष्ठान कौन? शिक्षानुष्ठान गुड़िकर परिचालना कमिटी शिक्षानुष्ठान परिसर मध्य छात्र, शिक्षक और अन्य कर्मचारी, स्कूल बस ड्राइवर और स्टाफ तथा बाहर आसुवा व्यक्ति बा अभिभावक मानू टोबैको पदार्थ सेवन और व्यवहार को संपूर्ण रूपे निषेध करने को टोबैको मुक्त शिक्षानुष्ठान कहुए। तो टोबैको मुक्त शिक्षानुष्ठान कहले आम कौन बुझू? शिक्षानुष्ठान गुड़िकर परिचालना करुवा कमिटी एवं शिक्षानुष्ठान परिसर मध्य अंतर्भुक्त समस्त शिक्षक एवं छात्र छात्री व अन्य कर्मचारी, स्कूल बस ड्राइवर एवं स्टाफ्स माने बाहर आसुवा व्यक्ति और अभिभावक मानू टोबैको पदार्थर सेवन और व्यवहार को संपूर्ण रूपे विरोध करने निषेध करने को आम कौन कही था? टोबैको मुक्त शिक्षानुष्ठान कही था।
7 नंबर प्रश्नटी है व्हाट डू यू मीन बाय ट्यूब ट्यूब कहले कौन बुझ कैलिफोर्निया रे शिक्षा सचेतनता जरिया सरकारी अनुदान सहायतार युवपीढ़ी मानक टोबाको व्यवहार द्वारा क्षतिर परिमाण संबंधे जागृत करने निमंते टोबाको यूज प्रिवेंशन एजुकेशन बा टोबाको व्यवहार निषेध शिक्षा नामक कार्यक्रम आरंभ करा जायतिला। तो ट्यूब कहला माने कौन बुझू ट्यूब होची कैलिफोर्निया रे शिक्षार सचेतनता जरिया सरकारी अनुदान सहायतार कौन करा जायଥାଏ युवपीढ़ी मानक टोबाको व्यवहार द्वारा विशेष रूप से घटुवा क्षति संबंध में जागृत करने निमंते कौन कर जायतिला ना टोबाको यूज प्रिवेंशन एजुकेशन बा जहाँ को आम कौन कही था टोबाको व्यवहार निषेध शिक्षा बोली कही था। तो कैलिफोर्निया रे एही ट्यूब नामक कार्यक्रम कौन कर जायतिला ना आरंभ करा जायतिला। 8 नंबर प्रश्न है according to which act the head of educational institution can collect fine from the smokers in the institution क्यों अधिनियम अनुसार शिक्षानुष्ठान मध्य सिगरेट पानकारी ठारू शिक्षानुष्ठान मुख्य जरिमाना आदाय कर जाई पारे। प्रश्न एठार मन कौन देखुचे क्यों अधिनियम अनुसार शिक्षानुष्ठान मध्य सिगरेट पानकारी ठारू शिक्षानुष्ठान मुख्य जरिमाना आदाय करि पारिबे। उत्तरटी हो कोटपा अधिनियम अर्थात 2003 अनुसार शिक्षानुष्ठान मध्य सिगरेट पानकारी ठारू शिक्षानुष्ठान मुख्य जरिमाना आदाय शिक्षानुष्ठान मुख्य जे कि कौन करें ना जरिमाना आदाय करें। कोटपा अधिनियम बा कोटपा एक्ट 2003 कोटपा अधिनियम 2003 अनुसार ये समस्त जरिमाना कौन कर आदाय कर। 9 नंबर प्रश्न है अकॉर्डिंग टू व्हिच सेक्शन ऑफ कोटपा 2003 द हेड ऑफ एजुकेशनल इंस्टीट्यूशन कैन कलेक्ट फाइन फ्रॉम इनसाइड स्मोकर। कोटपा 2003 अधिनियम क्यों धारा अनुसार शिक्षानुष्ठान मध्य धूमपानकारी ठारू शिक्षानुष्ठान मुख्य जरिमाना आदाय करें। तो उत्तरटी कौन हो कोटपा 2003 अधिनियम धारा 4 अनुसार शिक्षानुष्ठान मध्य धूमपानकारी ठारू शिक्षानुष्ठान जे मुख्य अच्छा से कौन करें ना जरिमाना आदाय करें। 10 नंबर प्रश्न है व्हाट इज द प्लेज ऑन टोबाको फ्री तंबाकू मुक्त प्रतिश्रुति बा शपथ कौन अटे। उत्तरटी होची मु कौनसी धरणर तंबाकू द्रव्य तथा सिगरेट हुक्का गुटखा आदि सेवन बा व्यवहार न करी एहार नकारात्मक प्रभाव को निजर स्वास्थ्य को रक्षा करी यह होची तंबाकू मुक्त शपथ। तो तंबाकू मुक्त शपथ कौन अटे मु कौनसी धरणर तंबाकू द्रव्य तथा सिगरेट हुक्का गुटखा आदि सेवन बा व्यवहार न करी एहार नकारात्मक प्रभाव निजर स्वास्थ्य को रक्षा करी यह होची तंबाकू मुक्त शपथ। 11 नंबर प्रश्न कौन अटे हाउ मेनी कॉलेज स्टूडेंट्स हैव एडिक्टेड टुवर्ड्स ड्रग्स इन इंडिया। भारत में केते भाग महाविद्यालयर छात्र निशा द्रव्य सह आसक्ति रही था। भारत में शतकड़ा 70 भाग महाविद्यालयर छात्र निशा द्रव्य सह आसक्ति रही था। भारत में केते शतकड़ा महाविद्यालयर छात्र माने कौन करते ना निशा द्रव्य सह आसक्ति होता शतकड़ा 36 भाग 70 भाग। 12 नंबर प्रश्न है व्हेन वाज गवर्नमेंट ऑफ इंडिया लॉन्च्ड द नेशनल टोबैको कंट्रोल प्रोग्राम।
କେଉଁ ସମୟରେ ଭାରତ ସରକାର ଜାତୀୟ ତମାଖୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ଶୁଭାରମ୍ଭ କରିଥିଲେ? ପ୍ରଶ୍ନଟି କ'ଣ ଅଟେ? ପ୍ରଶ୍ନଟି ହେଲା କେଉଁ ସମୟରେ ଭାରତର ସରକାର ଜାତୀୟ ତମାଖୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଶୁଭାରମ୍ଭ କରିଥିଲେ? 2007ରୁ 2008 ମସିହା ମଧ୍ୟରେ ଏକାଦଶ ପଞ୍ଚବାର୍ଷିକ ଯୋଜନା ସମୟରେ ଭାରତ ସରକାର ଜାତୀୟ ତମାଖୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ଶୁଭାରମ୍ଭ କରିଥିଲେ। କେଉଁ ମସିହା ମଧ୍ୟରେ? 2007 ଏବଂ 2008 ମସିହା ମଧ୍ୟରେ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନଟି ହେଲା which is the first tobacco free village in India? ଭାରତର କେଉଁ ଗ୍ରାମକୁ ତମାଖୁ ମୁକ୍ତ ପ୍ରଥମ ଗ୍ରାମ ଭାବରେ ଦର୍ଶାଯାଇଥାଏ? ଉତ୍ତରଟି ହେଇଯିବ ଭାରତର ମହାରାଷ୍ଟ୍ର ରାଜ୍ୟର ଥୁବ୍ରା ଗ୍ରାମକୁ 2012 ମସିହାରେ ପ୍ରଥମ ତମାଖୁ ମୁକ୍ତ ଗ୍ରାମ ଭାବରେ ଦର୍ଶାଯାଇଥିଲା। ଭାରତର ମହାରାଷ୍ଟ୍ର ରାଜ୍ୟର ଥୁବ୍ରା ଗ୍ରାମକୁ କ'ଣ କରାଯାଇଥିଲା ନା 2012 ମସିହାରେ ପ୍ରଥମ ତମାଖୁ ମୁକ୍ତ ଗ୍ରାମ ଭାବରେ ଦର୍ଶାଯାଇଥିଲା। 14 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନଟି ହେଲା which NGO is working for tobacco control in India? ଭାରତରେ କେଉଁ ସ୍ୱେଚ୍ଛାସେବୀ ଅନୁଷ୍ଠାନ ତମାଖୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ନିମନ୍ତେ ଉଦ୍ୟମ କରିଥାଏ? ପ୍ରଶ୍ନଟି ଏଠାରେ ଆମେ କ'ଣ ଦେଖିଲେ? ଭାରତରେ କେଉଁ ସ୍ୱେଚ୍ଛାସେବୀ ଅନୁଷ୍ଠାନ ତମାଖୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ନିମନ୍ତେ ଉଦ୍ୟମ କରିଥିଲା? ତମାଖୁ ବିରୋଧୀ କାର୍ଯ୍ୟ ପରିଷଦ ଅର୍ଥାତ୍ ଆକ୍ସନ୍ କାଉନସିଲ୍ ଏଗେନ୍ଷ୍ଟ ଟୋବାକୋ ନାମକ ସ୍ୱେଚ୍ଛାସେବୀ ଅନୁଷ୍ଠାନ ଭାରତରେ ତମାଖୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ନିମନ୍ତେ କ'ଣ କରିଥିଲା ନା ଉଦ୍ୟମ କରିଥିଲା। 15 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନଟି ହେଲା which organization in Maharashtra fight for a tobacco free society? ମହାରାଷ୍ଟ୍ରର କେଉଁ ସଂଗଠନ ତମାଖୁ ମୁକ୍ତ ସମାଜ ଗଠନ କରିବା ପାଇଁ ସଂଗ୍ରାମ କରିଥାଏ? ପ୍ରଶ୍ନଟି କ'ଣ ଅଟେ? which organization in Maharashtra fight for a tobacco free society? ମହାରାଷ୍ଟ୍ରର କେଉଁ ସଂଗଠନ ତମାଖୁ ମୁକ୍ତ ସମାଜ ଗଠନ କରିବା ପାଇଁ ସଂଗ୍ରାମ କରିଥାଏ? ମହାରାଷ୍ଟ୍ରର ତମାଖୁ ମୁକ୍ତି ଜାତୀୟ ସଂଗଠନ ତମାଖୁ ମୁକ୍ତ ସମାଜ ଗଠନ କରିବା ପାଇଁ କ'ଣ କରିଥାଏ ନା ସଂଗ୍ରାମ କରିଥାଏ। 16 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନଟି ହେଲା who regulates tobacco in India? ଭାରତରେ କେଉଁ ସଂସ୍ଥା ତମାଖୁକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିଥାଏ? ଭାରତରେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଓ ପରିବାର ନିୟୋଜିତ ବିଭାଗ ଅଧୀନରେ ଥିବା ଜାତୀୟ ତମାଖୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ତମାଖୁକୁ ନିୟନ୍ତ୍ରିତ କରିଥାଏ। ତ ଭାରତରେ କେଉଁ ସଂସ୍ଥା ତମାଖୁକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିଥାଏ? ଭାରତରେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଓ ପରିବାର ନିୟୋଜିତ ବିଭାଗ ଅଧୀନରେ ଥିବା ଜାତୀୟ ତମାଖୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କ'ଣ କରିଥାଏ? ତମାଖୁକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିଥାଏ। 17 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନଟି ହେଲା which is the first tobacco free city in India? ଭାରତର କେଉଁ ସହରକୁ ପ୍ରଥମ ତମାଖୁ ମୁକ୍ତ ସହର କୁହାଯାଇଥାଏ? 2007 ମସିହା ଠାରୁ ଭାରତର ଚଣ୍ଡିଗଡ଼ ସହରକୁ ପ୍ରଥମ ତମାଖୁ ମୁକ୍ତ ସହର କୁହାଯାଇଥାଏ। କେଉଁ ମସିହା ଠାରୁ? 2007 ମସିହା ଠାରୁ ଭାରତର ଚଣ୍ଡିଗଡ଼ ସହରକୁ ପ୍ରଥମ ତମାଖୁ ମୁକ୍ତ ସହର କୁହାଯାଇଥାଏ। 18 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ହେଲା which state won WHO award for tobacco control? ଭାରତର କେଉଁ ରାଜ୍ୟ ବିଶ୍ୱ ସଂସ୍ଥା ବିଶ୍ୱ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସଂଗଠନ ଦ୍ୱାରା ତମାଖୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ନିମନ୍ତେ ପୁରସ୍କୃତ ହୋଇଥିଲା? ଭାରତର ଚଣ୍ଡିଗଡ଼ ରାଜ୍ୟ ବିଶ୍ୱ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସଂଗଠନ ଦ୍ୱାରା ତମାଖୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ନିମନ୍ତେ ପୁରସ୍କୃତ ହୋଇଥିଲା। ଉତ୍ତରଟି କ'ଣ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଦେଖିଲେ ନା ଭାରତର ଚଣ୍ଡିଗଡ଼ ରାଜ୍ୟ ବିଶ୍ୱ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସଂଗଠନ ଦ୍ୱାରା ତମାଖୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ନିମନ୍ତେ ପୁରସ୍କୃତ ହୋଇଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନଟି ହେଲା which organization has launched Kuwait tobacco app to help people and tobacco consumption? କେଉଁ ସଂଗଠନ ତମାଖୁ ସେବନ ବର୍ଜନ ନିମନ୍ତେ ତମାଖୁକୁ ବର୍ଜନ ଆପର ଶୁଭାରମ୍ଭ ହୋଇଥିଲା? ପ୍ରଶ୍ନଟି ଏଠାରେ ଆମେ କ'ଣ ଦେଖିଲେ ନା କେଉଁ ସଂଗଠନ ତମାଖୁ ସେବନ ବର୍ଜନ ନିମନ୍ତେ
ତମାଖୁ ବର୍ଜନ ଆପର ଶୁଭାରମ୍ଭ ହୋଇଥିଲା। ବିଶ୍ୱ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସଂଗଠନ ତମାଖୁ ସେବନ ବର୍ଜନ ନିମନ୍ତେ ତମାଖୁ ବର୍ଜନ ଆପର ଶୁଭାରମ୍ଭ କରିଥିଲା। Which state in India is famous for tobacco? ଭାରତର କେଉଁ ରାଜ୍ୟ ତମାଖୁ ପାଇଁ ପ୍ରସିଦ୍ଧ ରହିଅଛି? ଭାରତର ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶ ରାଜ୍ୟଟି କ'ଣ ଅଟେ ନା ତମାଖୁ ପାଇଁ ପ୍ରସିଦ୍ଧ ଅଟେ। ଉତ୍ତରଟି ହେଇଯିବ ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶ। Who launched the National Anti-Tobacco Youth Campaign in India? ଭାରତରେ କିଏ ଜାତୀୟ ତମାଖୁ ବିରୋଧୀ ଯୁବ ଆନ୍ଦୋଳନର ଶୁଭାରମ୍ଭ କରିଥିଲେ? ପ୍ରଶ୍ନଟି କ'ଣ ଦେଖୁଛେ ଭାରତରେ କିଏ ଜାତୀୟ ତମାଖୁ ବିରୋଧୀ ଯୁବ ଆନ୍ଦୋଳନର ଶୁଭାରମ୍ଭ କରିଥିଲେ? ଭାରତରେ ଫିଲିପ ମରିସ୍ ଜାତୀୟ ତମାଖୁ ବିରୋଧୀ ଯୁବ ଆନ୍ଦୋଳନର ଶୁଭାରମ୍ଭ କରିଥିଲେ। କିଏ ନା ଫିଲିପ୍ସ ମରିସ୍। 22 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନଟି ହେଲା ହ୍ୱିଚ୍ NGO ଅଫ୍ ମହାରାଷ୍ଟ୍ର ଫାଇଟ୍ ଫର୍ ଟୋବାକୋ ଫ୍ରି? ମହାରାଷ୍ଟ୍ରର କେଉଁ ସ୍ୱେଚ୍ଛାସେବୀ ସଂଗଠନ ତମାଖୁ ମୁକ୍ତ ପାଇଁ ସଂଗ୍ରାମ କରିଥାଏ? ଉତ୍ତରଟି ହେଇଯିବ ମହାରାଷ୍ଟ୍ରର ସଲାମ ମୁମ୍ବାଇ ସ୍ୱେଚ୍ଛାସେବୀ ସଂଗଠନ ତମାଖୁ ମୁକ୍ତ ପାଇଁ ସଂଗ୍ରାମ କରିଥାଏ। ଉତ୍ତରଟି କ'ଣ ଅଟେ ମହାରାଷ୍ଟ୍ରର ସଲାମ ମୁମ୍ବାଇ ସ୍ୱେଚ୍ଛାସେବୀ ସଂଗଠନର ତମାଖୁ ମୁକ୍ତ ପାଇଁ ସଂଗ୍ରାମ କରିଥାଏ। 23 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନଟି ହେଲା ହ୍ୱେନ୍ ୱାଜ୍ ଦ ଟୋବାକୋ କଣ୍ଟ୍ରୋଲ ଆକ୍ଟ ପାସ୍ଡ ଇନ୍ ଇଣ୍ଡିଆ? କେଉଁ ମସିହାରେ ଭାରତରେ ତମାଖୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ଅଧିନିୟମ ଗୃହୀତ ହୋଇଥିଲା? ଉତ୍ତରଟି ହେଇଯିବ 2009 ମସିହା ଜୁନ୍ ମାସ 22 ତାରିଖରେ କ'ଣ କରାଯାଇଥିଲା ନା ଭାରତରେ ତମାଖୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ଅଧିନିୟମ ଗୃହୀତ ହୋଇଥିଲା। 2009 ମସିହା ଜୁନ୍ ମାସ 22 ତାରିଖ। 24 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନଟି କ'ଣ ଅଟେ ହୁ introduced first tobacco in India? ଭାରତରେ ସର୍ବପ୍ରଥମେ କିଏ ତମାଖୁ ଉତ୍ପାଦନର ପ୍ରଚଳନ କରିଥିଲେ? Who introduced first tobacco in India? ଭାରତରେ ସର୍ବପ୍ରଥମେ କିଏ ତମାଖୁ ଉତ୍ପାଦନର ପ୍ରଚଳନ କରାଇଥିଲେ? ଭାରତରେ ସର୍ବପ୍ରଥମେ ପର୍ତ୍ତୁଗୀଜ ମାନେ 1605 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ କ'ଣ କରିଥିଲେ ନା ତମାଖୁ ଉତ୍ପାଦନର ଚାଷ ପ୍ରଚଳନ କରିଥିଲେ। କେଉଁମାନେ? ପର୍ତ୍ତୁଗୀଜ ମାନେ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନଟି କ'ଣ ଅଟେ ହାଉ ମଚ୍ ଫାଇନ୍ କଲେକ୍ଟେଡ୍ ଫର୍ ସ୍ମୋକିଂ ଏଟ୍ ପବ୍ଲିକ୍ ପ୍ଲେସ୍? ସର୍ବସାଧାରଣ ସ୍ଥଳରେ ଧୂମ୍ରପାନ କଲେ କେତେ ଟଙ୍କା ଜରିମାନା ଆଦାୟ କରାଯାଏ? କଟପା ଅଧିନିୟମ ଧାରା 21 ଅନୁସାରେ ସର୍ବସାଧାରଣ ସ୍ଥଳରେ ଧୂମପାନ କଲେ 200 ଟଙ୍କା କ'ଣ କରାଯାଇଥାଏ ନା ଜରିମାନା ଆଦାୟ କରାଯାଇଥାଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନଟି ହେଲା ହାଉ କମନ୍ ଇଜ୍ ସ୍ମୋକିଂ ଇନ୍ କଲେଜ? ଧୂମ୍ରପାନ କିପରି ଶିକ୍ଷାନୁଷ୍ଠାନରେ ସାଧାରଣ ହୋଇଗଲାଣି ଦର୍ଶାଅ। ପ୍ରଶ୍ନଟି କ'ଣ ଅଟେ ହାଉ କମନ୍ ଇଜ୍ ସ୍ମୋକିଂ ଇନ୍ କଲେଜ? ଧୂମ୍ରପାନ କିପରି ଶିକ୍ଷାନୁଷ୍ଠାନରେ ସାଧାରଣ ହୋଇଗଲାଣି ଦର୍ଶାଅ। ଶିକ୍ଷାନୁଷ୍ଠାନ ଗୁଡ଼ିକରେ ଅଧ୍ୟୟନରତ ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଶତକଡ଼ା 13.6 ଭାଗ ସିଗାରେଟ୍ 9.3 ଭାଗ ୱାଟର ପାଇପ୍ 10.2 ଭାଗ ଉଭୟ ସିଗାରେଟ୍ ଓ ହୁକ୍ ଜରିଆରେ ଧୂମ୍ରପାନ କରିଥାନ୍ତି। ତ ଶିକ୍ଷାନୁଷ୍ଠାନ ଗୁଡ଼ିକରେ ଅଧ୍ୟୟନରତ ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନେ ଶତକଡ଼ା 13.6 ଭାଗ ସିଗାରେଟ୍ ପାନ କରିଥାନ୍ତି 9.3 ଭାଗ ୱାଟର ପାଇପ୍ ମାଧ୍ୟମରେ ଏବଂ 10.2 ଭାଗ ଉଭୟ ସିଗାରେଟ୍ ଓ ହୁକ୍କା ଜରିଆରେ କ'ଣ କରିଥାନ୍ତି ନା ଧୂମ୍ରପାନ କରିଥାନ୍ତି।